नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश में गर्मी लगातार बढ़ रहल बाटे। 3 दिन बाद मौसम फिर बदली। मौसम विभाग का मानल जाओ तो 19 और 20 मार्च के यूपी में बारिश हो सकेला। हालांकि अभी तापमान लगातार बढ़ रहल बाटे और न्यूनतम तापमान में भी काफी बदलाव देखे के नहीं मिला। मौसम विभाग के अनुसार पूर्वी उत्तर प्रदेश के कई जिला में 19 और 20 मार्च के बारिश हो सकेला। फिलहाल यूपी के मौसम में कोनो खास फर्क नहीं आवे वाला। अगले 3 दिन तक ही दिन में धूप और रात में हल्का ठंड महसूस होत रही। हालांकि रात में जो ठंडक भी महसूस हो रहा बा वो लगातार धीरे धीरे कम हो जा रहा बा और गर्मी बढ़ रहा बा। वहीं 16 मार्च के पश्चिम से लेकर पूर्वी उत्तर प्रदेश तक मौसम शुष्क रहल और इस दौरान मौसम में कोनो खास बदलाव देखे के ना मिलल। इस दौरान मौसम साफ ही रहल और 17 और 18 मार्च के भी यूपी में पश्चिम से लेकर पूरब तक मौसम ऐसने रहने का संभावना बाटे। 19 मार्च के मौसम बदल सकेला और ये दिन पूर्वी उत्तर प्रदेश में कहीं कहीं बारिश और गरज चमक के साथ बौछार पड़ सकेला। पश्चिमी उत्तर प्रदेश में मौसम शुष्क रह सकेला। वहीं 20 मार्च के यूपी के कई इलाका में बारिश हो सकेला। इस दौरान पूर्वी यूपी में कहीं कहीं बारिश भी नजर आ सकेला। वहीं आपको बताओ चलिए कि पूर्वांचल के क्षेत्र में अभी भी दिन के समय तेज धूप निकल रहल बाटे। लगातार टेम्परेचर में बढ़ोतरी देखे के मिल रहल बाटे और रात के समय हल्का मौसम बदल रहल बा, यानी कि हल्का फुल्का ठंड महसूस हो रहल बाटे और वो ठंडक में भी लगातार दिन प्रतिदिन गिरावट देखे के मिल रहल बा। लेकिन पूर्वांचल के क्षेत्र में गोरखपुर, देवरिया, बलिया, कुशीनगर, गाजीपुर के आसपास के इलाका में 20 मार्च के बारिश देखे के मिल सकेला। खैर, इस जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।